लाओ लाओ लाओ, आज रोपा जाना चाहिए। कल रोपैलो मनोज जी, आवाज देखो अभी बाकी है को। सब काट, बिना काट ले। ये वो नियम है को भी काट के लगो। तो खड़ा नहीं होगा। हमर बेटी ढो रहे प्याज के गाछी। काट ले जो, काट ले जो। हाँ, कल बिना काटले लग गेलो। कल ले लियो, ओकर बाद आज घरे में रख दिलियो रतिया। कोई बासी प्याज के गाछी लगे के चाहिए नहीं, बासी लगो नहीं तो फुलहर जाए की, तो इसीलिए कल खरीद के रख दिलियो, आज लगवा रहियो। बिजली वाला खेत में लगवा रहियो प्याज। ज़्यादा नहीं, 1 कट्ठा लगवा रहियो कि कुछ मसाला वाला चीज भी लगे के चाहिए। दे दे पानी, पानी दे दे राजेश। हाथा उथा धोबे के होते है, उतना होते काम। चलो ठीक है, रोपा आबो यो। चल राजेश, खचबा ढक देनी ने? हाँ। चल, ढका गेलै ने। अब धूपो उगते तो कोई बात नहीं है, गछिया मरते ही नहीं।